फशाने सम एहा लोबे लगे ಆನ ಫೆನೆ ಬಿಡಿನು ಬೋ ಮುರುಗೆ ಕುಜ್ಜೈತ ಬಿಡಿ ಬೋ ಹುಣ್ಣತ ආරම සඳහකුරේ ලාරි නොදෑස් ඩොන්ඩොම් බොයිෆ හුස්ෆුලි දීෆ ෆිලා හඳා हरिंगा बूल कुरा हगीगी लोग विवेनी इफ़हार इपना कह सच्चा वादा प्यार होत दीबा शाहु काल कुछ वगत कल हम इतुरंग हास वैसा बेबे आल्बमेंगे हम टीवी स्क्रीन उनते बेफरना हम बरगिना फेन्ना मोने बिफारो कैमरा फुरगा होगा मसेकते कोफा एवा का दकालंग आल्बमेना की गमी हुरी है मेमा प्रोग्राम गे मेहसा आल्बमेते बेफरना मी हफ्ता गे मेहमानो इंट्रोड्यूस कॉल देना आल्बमेना की मेनेवे हम डाक्रेन गे फरातों चीप पे आदेश हो असलो मी मा पूरा इंग्लिश मी निजुति बोनी तासो रेडियो ड्रामा गा हम मिहाद हो वर्क को फोर्निमा एया मिया वारा तफात को वारा तफात हम वारा गिना टाइम है दवा का में हम मिशा हो इतना मिहार वसो मी सैल्यूट करे वे मी उले डायरेक्टर्स एकोरा मसे के बिकॉज़ कैरिंग अमिल कोरी में एक्सपीरियंस कोरी में गने की हा पूरा का में असलो मी मोग मी बुनेली आने अवन कारीग शाहू वर्क कुरा चिपे अरे ऑब्जर्व कोले के शाहू गेंदनी की हिने तो दाडवन बुनेली मोग कारीग नूने के मी हम असो शाहू हम जहेनी हम वकिन्ने ಏನೇನ್ ಅನೆ ಫ್ರೀಡಮ್ ಮೊನ್ನೆ ಜೆಹೆನ ಏನ ಬೇನು ಗೊತ್ತಕ ಮೀತಿ ಡೈರೆಕ್ಟ್ ಕುರುಮ್ ಏನ ಇನ್ಸ್ಟ್ರಕ್ಟ್ ಕುರಾನಿಯೆ ಅನೆ ಕ್ಯಾಮೆರಾಮನ್ ನ ಸಿನಿಮಾಟೋಗ್ರಫಿ ಇನ್ನೆನ್ ಜೆಹೆನಿ ಕಿಹೆನೆ ತೋ ಅಸ್ದು ಅಳ್ಗೊಂಡೆ ಸಂವರ ಇಂಪ್ರೆಸ್ ಫುರ್ತಾ ಮಸೆಕ್ಕತ ಬಾದಾವ ಹಮ ವರ ಮೊಗೆ ಸಹ ಕಿಹೆನೆ ಶಾಹುಗೆ ಮಸೆಕ್ಕಿಂಗ್ ಅಸು ಮೊನೆ ಮಹಾ ಅಸ್ದು ಶಾಹುಗೆ ಮೈಂಡ್ಗೆ ಇಂದೆ ಮಂಜರುತ ಅಕ್ಕೆ ಗೆನ್ನಂ ವಾ ಗೊಯ್ ಕುರೈ ಇಂಪ್ರೂವ್ ವಮುನ್ನೆ ತೇದೆಂ ವರ ಹಮ ಮಿ ಫುರ್ಸತ್ ಕಮ चिप्पे से वारा बड़ा शुक्र अदा कोल्लो में हम मी खैरे का बैंड दें हम वारा रंगला किया दें कैमरा मिहिंग अनकत कुराशे मिहिम बुनाशे मी कैमरामैन कैरे का मिगो तंग हेदे मरी तिवाने लाइट मिहिम बाहर ताशे मैसेज की अरुण में को एपिसोड को दीपे मैसेज ओके ए मैसेज को तो बला करना है पूरे को फनी कमेने मा देता ऐसा बुंग हम शराया मल्ला कमिसर का तफसील को हो डाले तो मसे कुरन ने कावे सम डार्क रेन क्रॉनिकल सीजन 2 अबे है गतो कीने बाय मसे के कुरिय दिए मी देमरा लोबी को फेन्ना नेच्चे हम गैमस मी एच्चे के दो लोबी नो गोते वाणी दो मल्ले कम ओ एंत लोबी एकम लोबी नो गोते वाणी ओके एकम लोबी कैरेक्टर बुने देनेंगे गोते